गीत बदल गई। कैसे? देखिए ये बड़ा नीतीश कुमार के वाह मार दिला पलटी हाँ कब वैसे नाम धरा गल पलटू काका केहू जानते नहीं थे। हाँ हम तो वहू लोग के कहम जी उनका के रखल खलो वहू लोग दोषी बा। हाँ जब वो एने से भाग के ओने गई अब ओने से भाग के एने आई तो ओकरा के कान काट के छोड़ दे वाला कि ते अपने से खुलसा समझ ले कि जवार में तोरा के लोग के का कहो। अरे आवा जी क्या बात है पलटू काका का नाम पाई बा। अब एक बाद पलटी मरे तो झाड़ू छाप में ढूके वाला बाड़े कब केने चल जाइए दादा उनकर गरा कुर्सी बरकरार रहे के चाहे। मदन भैया ना पलटी है। अब बताइए बिहार में दारू बंद हो गई ओकरा से कितना आमदनी रहल है। बड़ा मास्टर लोग के तनख्वाह दिया था मास्टर लोग पढ़ावत कि के 7 महीना कि के 8 महीना भइल बा माले नहीं के बिहार में कपाले हाँ जी एगो दारू से कितना मेंटेनेंस हो जात रहल है। निमन बात बा कि दारू बंद बात कइले बारो ठीक बात बा तो पूर्ण रूप से बंद हो जाई तो तब नु ठीक बा आ मिले तो बढ़ रही बा। यदि दारू अगर भट्टी रही तो इतना लोग मुइत ना मुइत लड़की पहले ले जात रहे करे मत चलो भट्टी पर काका बैठ रहे आंख में माने बहुत लोग कहता कि जार ना पड़ी आ ताहना 1 महीना जनवरी में हिलौलक हो कहो वही जार में वही जार के बीच माजाधार में एक जनी अपना बलमुआ के लगे फोन कइले बाड़ी। देखिए जार के कई गो जोगार हो जार के जोगार 3 गो हो तीनों में से कौनो एगो हमनी का लगे रही तो जार कम लगेला। कौन कौन जुगाड़ हो किया तो दुई बिछावना पर मरद मेहरारू इकट्ठा हो जाए तो जार कम लगेला। किया तो दुई अन्ना तो रुई रजाई ओढ़ लेबो तो जार भाग जाई अन्ना तो धुई घूर फूंक दो आगी तापे लगबो तो जार कम हो जाई। दुई रुई धुई आ तीनों में से नहीं खेता मुई छाती में मुका मार के मुई। देखिए दिन पर दिन गाना बजाना हमनी के बदलत जा रहल बिया का करब अगर ना ए रंग में रंगाई जाई तो हमनी के पिछुआ जाए के बा ना पिछुआ जाई बहुत कलाकार लोग पिछुआ गई उतना निमन व्यास कलाकार सब है कलाकार सम्मानित व्यास जकर के रामा शंकर यादव कहल जाला पिछुआ गइल बड़े हमर कमला बाबा उतना निमन व्यास वो पिछुआ गइल। डब्लू बाबा ए बड़ा केहू बाउर गीत गावत वो डब्लू बाबा के चलती रहे तो केहू दू गोला उनके से ना लिखावे ए बड़ा साधु हो गइल डब्लू बाबा सब देख के तो जब जोइसो ना तब तोइसो ना कोइलस मरद ए बड़ा तय बा अपना की हमें देखी परिवर्तन कितना हो गइल। गीत गीत नृत्य नाचत टे लोग गीत नृत्य राजनीति तीनों बदल गई। पहले का गीत रहे कि जब ना गीत में प्रभु के नाम ना हो गीत गावे के ना चाहिए कर सत्संग विचार सदा दिल से बिसरावे के ना चाहिए बबुआ भाई कतनो दुश्मन होके बाकी भेद छुपावे के ना चाहिए नारी कतनो प्यारी होके दिल के बात बतावे के ना चाहिए होशियार मेहराज होले ओकरा से बतावल जाला। अपना घर कोई आ जाए तो दुख उपजावे के ना चाहिए जब ना घर पर इज्जत ना मिले ओकरा दुआरों पर जाए के ना चाहिए माता पिता और गुरु जी से कभी कपट चलावे के ना चाहिए ब्रह्मानंद आकर भवसागर में भवसागर भर में के ना चाहिए। पहले ई गाना बजाना होके तो रहे आयो अब जितना है ढोड़ी पर गा देबा बहा बहिए बा देखे जी देखिए कहाँ गाना चल गई हमने की गीत बदल गई हे लोग नृत्य बदल गई। हयावेली रामपुर भगवानपुर का पश्चिम एगो बाबा मोर हो 18-19-20 किलोमीटर से बोला कि हमरा डुमरसन बाजार पर ऑर्केस्ट्रा के पार्टी नहीं खे कौन ऐसा बाजार बाकी 2-4 गो ऑर्केस्ट्रा नहीं खे तो उतना दूर से इनका काहे बुलावल जाता कारण की साज बाज का संगे सब ऑर्केस्ट्रा वाली लोग ना नाचेला।
ना तो डीजे बाजत ठिच फिच ठिच फिच ठिच फिच केहूं देह डोला दई नाचे हो जाता तो गीत बदल गई, नृत्य बदल गई। हमने किया के राजनीति बदल गई। कैसे? देखिए बड़ा नीतीश कुमार के वाह मार दिले पलटी कब वैसे नाम धरा गल पलटू काका केहू जानते नहीं थे। हम तो वहू लोग के कहम जिनका के रखल खलो वहू लोग दोषी बा। जब वो एने से भाग के ओने गइल अब ओने से भाग के एने आई तो ओकरा के कान काट के छोड़ दे वाला कि ते अपने से खुलसा समझ ले कि जवार में तोरा के लोग के का कहो। ए आवाजी क्या बात है, पलटू काका का नाम पाइल बा। अब एक बाद पलटी मोटे तो झाड़ू छाप में ढूके वाला बड़े कब केने चल जाइए दादा उनकर गरा कुर्सी बरकरार रहे के चाहिए। मदन भैया ना पलटी है। अब बताइए बिहार में दारू बंद हो गई ओकरा से कितना आमदनी रहल है। बड़ा मास्टर लोग के तनख्वाह दिया था मास्टर लोग पढ़ावत कि के 7 महीना कि के 8 महीना भइल बा। माले नहीं के बिहार में कपाले हां जी आ एगो दारू से कितना मेंटेनेंस हो जात रहल हो। नीमन बात बा कि दारू बंद बात कइले बारो ठीक बात बा तो पूर्ण रूप से बंद हो जाई तो तब नु ठीक बा। आ मिलत बरलही बा। यदि दारू अगर भट्टी रही तो इतना लोग मुइत ना मुइत लड़को पहले ले जात रहल करे मत चलो भट्टी पर काका बैठ रहले आंख में लाज बा। अब तो कोठरिए में से हेलो जी भैया प्रणाम करे का समाचार बा। तो ठीक बा भैया फुल पैंट रखले बारिश तो ना भैया फुल पैंट 5 बजे खत्म हो गई। हाफ पैंट बा तो 2 गो बा जल्दी भेजबो तो ठीक बा ना तो वो निकल जाई तो हमार दोस्त मत दियो और कर तो जंघिया में से बा कहबो जगो तो अब प्रशासन लोग खोजो हाफ पैंट जंघिया फुल पैंट ना जी। हां जी अंतर इतने हो गइल बा कि दाम बढ़ गइल बा ये जार में के जानी के बड़ी जार लागता अपना